मती रोवा बाबू तू सबकी आगे रोना, बुझ जाई सभे तोहके मछरी के धोना। मिली नाही हरदम यहाँ सूखे के बिछौना, आ दूसरे के देख तोहरा धैले बा मतावना। का कहे फलाने या का कहे फलनिया, आ छोड़ा ई कुल लसर पसर बीतता जवनिया। अपने पर आस कर जन तू टेकाव, आ मेहनत के फल देख सबके देखाव। स्वार्थ में गिर जो गइल उठ नाही पैब, आ एक बेर जो तरे गइल उ चूमी नाही पैब। आधा खाड़ा जौने मिले कुछ कुछ के खैले जा, आ सब सौंप के उन्हीं पर काम धाम तू कैले जा। मनवा के बात तू मनवे में राख, आ का होई काल आजुए न भाख, आ 4 दिन के सुगवाई खुश एके राख। रोअले ना दिन कटी होई जग हसाई, आ सुप चलनी सब हंसी जिंदगी नसाई। तनी तनी कैले ढेर हो जाई, आ शुरू हो जा आज ना तो देर हो जाई। भगले ना भाग बदली ना कोनो सुधार होई, आ कर्म के योनि ह कर्म से उद्धार होई। धन्यवाद।